सौह्रा मेरा चौधरी चतराई कोला डरा, पानी कि'यां भरां। सौह्रा मेरा चौधरी चतराई कोला डरा, पानी कि'यां भरां। हरियां हरियां बंगां मेरी गोरी गोरी मां, पानी कि'यां भरां। हरियां हरियां बंगां मेरी गोरी गोरी मां, पानी कि'यां भरां। जेठ मेरा मुंशी ओह्दी कुर्सी कोला डरा, पानी कि'यां भरां। जेठ मेरा मुंशी ओह्दी कुर्सी कोला डरा, पानी कि'यां भरां। हरियां हरियां बंगां मेरी गोरी गोरी मां, पानी कि'यां भरां। हरियां हरियां बंगां मेरी गोरी गोरी मां, पानी कि'यां भरां। जत्त मेरा सदागर ओह्दी सदागरी कोला डरा, पानी कि'यां भरां। जत्त मेरा सदागर ओह्दी सदागरी कोला डरा, पानी कि'यां भरां। हरियां हरियां बंगां मेरी गोरी गोरी मां, पानी कि'यां भरां। हरियां हरियां बंगां मेरी गोरी गोरी मां, पानी कि'यां भरां। बज्झी गेइयां बंगां वे मरोड़ी मेरी मां, पानी कि'यां भरां। बज्झी गेइयां बंगां वे मरोड़ी मेरी मां, पानी कि'यां भरां। हरियां हरियां बंगां मेरी गोरी गोरी मां, पानी कि'यां भरां। हरियां हरियां बंगां मेरी गोरी गोरी मां, पानी कि'यां भरां। हरियां हरियां बंगां मेरी गोरी गोरी मां, पानी कि'यां भरां। दोस्तो, जेह्ड़ा गीत सुना करदे, इस गीता दे बोलें दे बिच ओह् बेल्ला चेता औंदा जिस बेल्लै खूहें परा जाइयै तलाएं परा पानी भरना पौंदा। अज्जकल वक्त चेंज होए दा, अज्जकल घरा दी टूटी मरोड़नी ऐ, ओह् हरियां बंगां बी साबतियां रेही जंदियां ते पानी भरने दा तरीका बी I जंदा। इक नूंह् बैठी दी ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? प्रतिभा। प्रतिभा जी, अगर ते अपने मापें आह्ली साइड जाना होऐ, जेह्ड़ी मावां साढ़े पानी ढोते दा, ओह् बी द्रोगड़ां सिरा पर, पर ओह् टाइम ते नेईं। अज्जकल जिसलै पानी भरने पौंदा, अज्ज सिर ते नेईं चकरांदा? बिल्कुल निं जी, अज्जकल स्हूलतां न, पानी घर घर आ दा, बनाए दे अज्जकल सरकार देआ दी सब कुछ स्हूलतां सानूं, पाइपां लग्गी दियां, घर टाइम टाइम दा पानी आ दा, सवेरे शामीं दो टाइम पानी अपने घर यूज़ करो। पर ओह् ते टाइम चली गेआ जदूं खूहां पर पानी जाने पौंदा, पर फिर बी जेह्ड़ा खूहां दा पानी ऐ, ओह् सारें कोला अच्छा हा, साढ़ी सेह्त वास्तै अच्छा, ठंडा पानी हा। अज्जकल बी अस गर्मियां च केईं बारी अपना पानी खूहां दा भरने आं, पीने आं, ओह् ते साढ़ी सभ्यता च पैह्लें बी ऐ हा ते ओह् अस अज्ज बी इस्तेमाल करना चाह्न्ने आं। इक गल्ल होर, अज्जकल आखदे भाई साक्षरता बड़ी जरूरी ऐ, खास करियै अज्ज नमीं पीढ़ी वास्तै। तुस किन्ने साक्षर ओ? जी, में आपूं पीजी ऐं, एमबीएड पीजी। जी। और में ते चाह्न्नी आं हर इक बेटी जेह्ड़ी पढ़ी लिखी होनी चाहिदी, जेह्ड़ा पढ़ना लिखना ओह् बहुत जरूरी ऐ अज्ज दे समें च। बाह्र निकलियै कुसै कन्नै गल्लबात करना, पढ़े लिखा जेह्ड़ा मनुक्ख ऐ ओह् अपने आप गी इक बड़ा अच्छा समझदा ऐ। और जि'यां में खुद पढ़ी लिखी दी आं, में सारें गी आखनी कि सारे थोह्ड़ा बहुत पढ़न, अपनी बेटियें गी घर निं रक्खन, बेटियां पढ़न, घर दा कम्म बी करन, सब कुछ करन, जेह्ड़ा कि उं'दे आस्तै अच्छा ऐ। कल गी ओह् पढ़ी लिखियै बहुत उच्चे स्थान पर जाई सकदियां। अज्जकल दी बेटियां कुत्थै कुत्थै तक पुज्जी दियां। इक गल्ल ऐ, खास करियै पढ़ी लिखी दी बेटियां, अस बी आदर सत्कार करने होंदा, पर इक चीज दा कत्ल करदियां पढ़ी लिखी दियां बेटियां, ओह् खास करियै अपनी मातृभाशा दे। जिसलै कालेज यूनिवर्सिटी च पुजदियां, पैह्ला नंबर हत्या जेह्ड़ी अपनी मातृभाशा दी करदियां, एह्दे बारै केह् आखना चांह्दे? बिल्कुल गलत ऐ जी। मातृभाशा ते ओह् भाशा जदूं अस शुरू करने आं, मतलब बच्चा बोलना शुरू करदा ऐ ते ओह्दे घर दे उसी उ'ऐ गै सखांदे न। अस उ'ऐ गै बोलने, हिंदी, इंग्लिश जो बी ऐ, ओह् ते स्कूल च अग्गें जाइयै आंदा ना, लेकिन जेह्ड़ा साढ़ा स्टार्टिंग ऐ, ओह् ते माता पिता जेह्ड़े दादा दादी न सारे, ओह् ते असेंगी उ'ऐ सखांदे जेह्ड़ा सारा ग्रां बोलदा। ते इस करियै जेह्ड़ी मातृभाशा ऐ, उं'दे कन्नै असें प्रेम करना चाहिदा और उं'दे कन्नै असें सारें गी उ'ऐ गै बोलनी चाहिदी। अज्ज अगर पुच्छेआ जा, में पीजी कीती दी कुड़ियें गी पुच्छना, इक दो औंदा ते ओह् कन्न फलेटी जंदियां। तुहानू इक दो औंदा ना? बिल्कुल जी, इक दो पूरा औंदा जी। 59 किन्ने होंदे न? 59 जी, 69 होंदे न। इत्थूं फर्क पेई गेआ, 59 59 होंदे। एह् फर्क ऐ, शिक्षा चाहे जिन्नी मर्जी करी लैओ, पर अपनी मातृभाशा नेईं बोलने कन्नै। दोस्तो, एह् गल्ल सच्ची ऐ कि अपनी मातृभाशा कदें निं भुल्लनी चाहिदी। इस संस्कृति दा एह् बी हिस्सा ऐ, असें थुआढ़े तगर पजाने दा प्रयास कीता।